गाना एक गाना कभी कभी मुलाकात हो जाला उल्टा सीधा मत लिखी। अरे हम भुला जाब रे सुन भैया। अरे चाय वाला भैया एगो हिटर से बड़ा सुंदर गीत बटे यार देखो कि अब का मतलब वही जुदाई के अब का मतलब वही जुदाई के। गाना तो बहुत सुंदर गइलू लेकिन नहीं बतावा हाथ बता हम लड़की होई रे। अरे बढ़िया गायब दे रे ई डेरा तरी। अच्छा तू लोगन के डरवावेला तू खुद डरता रह। देखी डेराए के बात नहीं है कैमरा बहुत लागल बा ना घर परिवार बा हमार सास ससुर बा काले तारे बिया खाली एगो धरती पर भइल बा बाकी केहू के बिया न होखे तहारो हो ऐसन पहले बात हमार बात नहीं सुनो। है ना जब कि ई अब सुनावल का मतलब और जब ई सुनावल चाहत रही अरे बढ़िया गावत और की देखवा के ताली बजावल देखो के हो लागत है जैसे ओकर दीदी के कैसन से आदमी के नाम ले ले रे जेकर अपना बहन बेटी के इज्जत के लाज नहीं खियो दूसरा के लाज का समझी कि हम तक के नियो के ना भाईनी वाह कि हम तक के नियो के ना भाईनी। हम तोरा से आपन दिल के बात कहता नहीं कि दिल लगाई के कि अब का मतलब बाई जुदाई के कि अंगूरी में अंगूठी बांध लगाई के अब का मतलब अगर किसी का घर जोड़ नहीं सकते ना तो किसी का घर तोड़ना भी नहीं चाहिए चाहे कोई भी हो। एक पे नहीं बोल रहे सब पे बोल रहे हम एक बेर हमनी में लड़ाई भई ओकरा बाद साथ नहीं भई। हां हमनी के लड़ाई भई रहे लेकिन मिल के लड़ाई ना भई कबो ना जैसे दूर दूर पर आ त का गवत रुकावो। और देखिए सेट सॉन्ग के नहीं गावे के भाई हमारा बियाह शादी हो गई तब बियाह शादी गावे वाला को साइड सॉन्ग लगावे लगा का गइला की जरूरत है। कल्पना दीदी के इतना साल हो गइल बियाह के साइड सॉन्ग गावत रही ना उनकरा से बढ़िया क्यों गावे दीदी कैमरा के सामने सब कुछ ना कहल जाला। अरे यार गीत गावो ना कौन जरूरत है बात करे के कुछ आपनो होखेला बाकी ना लेकिन जब सेट सॉन्ग के बात आइला त हम दुगो गनी हम ऐसे सेट सॉन्ग ना गई हेमा पांडे के एगो बात तो खुशी भई जब हाथना कैमरा लागल बा दीदी त एगो हम बात कहल चाहत अनुपमा दीदी से कभी कभी मंच पर मुलाकात कभी कभी का आज भई बहुत दिन बाद और बहुत बहुत धन्यवाद मयंक जी के और मामा जी उत्कर्ष जी के जितना उनकरा के बबुआ जहां जी बा हमरा के याद रखो इतना तो उनकरा के गरिएले बड़ू पिछला एक हफ्ता ना सोती हम ना काल जाके इंस्टाग्राम पर फोटो डालब तारा संगे सिंगल फोटो खिंचवाएगा मंच पर। और सुनी इतना कैमरा लागल बा एगो हम बात कहल चाह मंच के माध्यम से कि हम पारंपरिक गीत गाइला बियाह शादी में लोग बोलावेला दुल्हा के चाहे दुल्हन के घर वाला के गाली गीत गावे ठीक बा पारंपरिक गीत ये होला हमनी के घरे जौन बेटी बहन गावत लोग ये होला लेकिन आज पारंपरिक गीत के नाम खाली देख कुछ कलाकार लोग जौन मंच पर खड़ा होके टोनबाजी करता लोग इशाराबाजी करता लोग चाहे फीमेल होके चाहे मेल सिंगर होके बस हम ये रिक्वेस्ट करब कि प्लीज पारंपरिक गीत के ना कोई फीमेल हम ई ना कहब कि लड़की गलत त लड़का सही है लड़का गलत त लड़की सही ना दोनों में कमी बा। अगर हम मंच पे चढ़ते हैं कोई गाली दे रहा है हमको चुपचाप माइक रख के हम नीचे उतर जाएंगे बात खत्म उससे बहस करने की जरूरत क्या है। लेकिन नहीं नाम नहीं रखना है भैया प्लीज रिक्वेस्ट है मैं ये बस रिक्वेस्ट करूंगी कि हर किसी की बेटी बहन है आज हम लोग मंच पे खड़े हैं आप लोग कोई भजन सिंगर है कोई शादी ब्याह गाए वाला गायिका बा कोई लोकगीत गावता तो एकर मतलब ही नहीं कि सब कलाकार खराब बा सब अपना अपना एक नंबर में बा। तो बस ये कहब कि रउआ से जितना यूट्यूबर वाले लागल बलो सब कोई के हेनियो ठीक बा मुकेश भैया
का नाम है मुकेश म्यूजिक न्यू। यहाँ के तक कोनो हमारा तरफ से कोनो शिकायत नहीं है। देखे एमे ऐसे यूट्यूबर बड़े से कि जे ना भी रही मंच पे ना तो हमरा भी तारा भी फोटो जोड़ के डाल दी है। अब आदि में का कहिए कि फलानवा तो डाला था तो फलानवा पर बहनी के गाड़ी दे तू दिएबे। कोई बात ना, जेकरा डाले के डाली फिर समय है भैया, जेकरा डाले के बाद डाली फिर समय है। हमनी के हां तो ठीक है बा, एगो मंच के माध्यम से थोड़े के कुछ कहता। तारा में दम हो तो डाली, हमरा में दम हो तो हम हटवाई, बात खत्म। हटवाई अब सीधे एक्शन लिए आ जिनकरा के रोक के बट रोक ले। हमरा कोनो बस पारंपरिक गीत के ही हम कहम कि रउआ सब पारंपरिक के ना सब कलाकार के इज्जत सम्मान देही जा। जवन गायक गावे गई बनी उ गाई, प्यार सम्मान से मंच से नीचे उतरी, बात खत्म बा। काजी उजाला जी ठीक बनी। देखिए उजाला एंटरटेनमेंट के ओनर है। हां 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 मालूम बा ना ब्रजेश जी कार मचता बताओ। अनुपमा और हिम पने खड़ा बड़ी है से ना, लेकिन रउआ सबसे बार-बार ये रिक्वेस्ट बा कि एकरा के साफ सुथरा रखब जा, ना तो अगर खराब रखब जा तो मंच के माध्यम से कहत नहीं। ई पहला मंच रहे दीदी के संगे, आ दीदी हमारा संग, ठीक। दूसर का बार हमनी के मंच पर साथे रहब जा, लेकिन खड़ा ना होब जा, ठीक बा। और चली देखो हम ई हमरा के बियाह के गीत सिखा दी, हम इनकरा के सैड सॉन्ग लोग के सिखा दे। सिंगर के दोनों जने के जरूरत नहीं है, लेकिन साथ देवे के एगो चीज होला, वो साथ रहने के बदल चल शुरू हो गए तो। अच्छा गोलू जी बाबू साहब है प्रशांत, लेकिन को बात कहला सा धीरे से माइक में। प्रशांत की जेमा कोनो काम नहीं ए भाई उजाला जी ध्यान देबे गो गीत के। जब साथ देबे के ना रहे, जब साथ देबे के ना रहे, तब प्यार काहे के कइला तू। पल पल तड़पे दिल, रोवे अखियां, पल पल तड़पे दिल, रोवे अखियां। जुदाई काहे कइला तू, जब साथ देबे ना रहे, जब साथ देबे ना रहे, प्यार काहे कइला तू। पल पल तड़पे दिल, आह भरे, पल पल तड़पे दिल, आह भरे। ये जुदाई काहे कइला तू, जब साथ देबे के ना रहे। और कहे के बा संतोष बबुआ सनहिया लगा बहुत वक्त नहीं, सनहिया लगा बहुत वक्त नहीं। और के करा पकड़ उत्कर्ष जी आ नजरिया चुरा बहुत बात हो। सनहिया लगा बहुत बात नहीं, नजरिया चुरा बहुत बात हो। अरे में मयंक जी रहुआ खातिर समझ न पइली असलिया, रूपवा के जाल में धरा गइली दादा। समझ न पइली असलिया, रूपवा के जाल में
अभी खुसर खुसर नहीं केहू के सतावल बहुत बात नहीं है रुआ के हंसावल बहुत बात हो सनहिया लगावल बहुत बात नहीं है नजरिया चुरावल बहुत बात हो। हेमा ई लाइन बड़ा सुंदर है समझाता नहीं गाना के बीच में हम तारा के सुनाई खुद गा के बाकी यार एकरो मुझसे भोजपुरी या सेट सॉन्ग बड़ा निमन लगेला ये अलग बात बा कि भाव अलग अलग होला तू उत्कर्ष खातिर वेल्यू हम मयंक खातिर गावत हनी है ना ना रुकमा दीदी में दर्द दिखेला ऐसा बात बा कि सुन हई गाना में सुन उम्र भर सो न सकेंगे किसी के हो न सकेंगे अजनबी तुम हो जाओ गैर हम हो न सकेंगे किसी बेगाने की खातिर तुमने अपनों को रुला दिया किसी बेगाने की खातिर तुमने अपनों को रुला दिया तुमने अपनों को रुला दिया तेरे वाले कोई राधे तेरे वाले कोई राधे ओ मितवारे सब कुछ भुला दिया ये बाबा कैसा सिला दिया सब कुछ भुला दिया ये बाबा कैसा सिला दिया नजरिया चुरावल बहुत बात हो प्यार में तुहरा पिटल बानी घर से प्यार में तुहरा पिटल बानी घर से अनई की मिलन केकरा डर से हमरा तो डर नहीं के केहू से फिर केकरा के कहल जाए कि प्यार में तुहरा पिटल बानी घर से अनई की मिलन दीदी आके उत्कर्ष जी के डर से प्यार में तोहरा पिटल बानी घर से नइखी मिलत बाबूजी के घर से हो पहिले रहनी पानी अब शराब हो गईनी तोहरा खातिर इतना हम खराब हो गईनी पहिले रहनी पानी अब शराब हो गईनी तोहरा खातिर इतना हम खराब हो गईनी देखे में सीधा तो बड़ा खाली बहरा कि देखे में सीधा अरे लो तब तू तो बड़ा खाली बहरा से तोहर नाम भइल हमरा से हम बदनाम तोहर